प्रजापति रे घरे किसी प्रकार नखत बना मेहर करी है, कांई उजियाळो करियो है। नखत नखत मैं करूं, अरे नखत जीव जड़ी। नखत नाम हिरदे लिखायो, वांचूं घड़ी घड़ी। तारां बिच में चंदलो रे धोरां माई धाम। नाम लेऊं नखतेश रो, मारो पूर्ण करे सिद्ध काम। हरे मीरा रे, अर्ज करूं थाने नखत जी, अर्ज करूं थाने। नखत कंवर सिद्ध वरदो दियो रे भाई, धरणो करे माने। अरे कौन दी रे कंवर सिद्ध वरदो दियो भाई, धरणो करे माने। हरे मीरा ओ, अर्ज करूं थाने बापजी। अर्ज करूं थाने ओ। किसी प्रकार नगद बना उजियाळो करियो, कांई परचो दियो, एक सिद्धां रो परचो है। अनूपाराम जी प्रजापत, जकां रे लड़को जलमियो, पांचम रे दिन अस्पताल रे मांयने, पीबीएम रे मांयने, अनूपाराम जी किसी प्रकार चोपड़ा बाड़ी नगद बना री धाम कुंभाराम जी प्रजापत सेवा करे। अर बहनोई जी कने जार हुकम ले के थे धणी रो आखो दे दो, नी तो छोटी धरार घरे ले जावां। तो जिके में किसी प्रकार कुंभाराम जी केवे, देखो, आखो तो दे देवां, पण आखे रो नियम किरी करड़ी है, भलो निभणी दोरी हो जावे, के नहीं निभा द्यां। तो कांई केवे कि आखो भभूति ले जाओ भली, पहला थारी कुली देवी ने, आशापुरी माँ ने मनावणी है। किसी प्रकार भगत आदेश देवे, कांई धणी रो आखो देवे है। अरे के पहला रे मनावो कुल री माय ने। बोले सिद्ध नगद बना की। अनूपाराम जी, आसुराम जी प्रजापत रा बेटा, कुंभाराम जी ने जार पूछे, धणी रो आखो लेता ही कियो, देखो, आखे रा नेम करड़ा है, ई धणी री आखे री किरी राखे नी जिके रो बेड़ो पार कर दे। पहला थारी कुली देवी रे जाया और गांव रे मांयने भोमिया जी है, भोम सिंह जी, बांरे फेरी लगाया, भूलिया मती ना, बेटे रो कोढ़ एड़ो होया करे है कि कई चीजां भूल जाया करे भलो, क्योंकि थाली बाजे ने जणे कोढ़ कोढ़ आया टिड़के चढ़ जावे, देवता ने भूल जावे, जणे दुख पावणो पड़ जावे। के ठीक है, कोई बात नहीं। आखो भभूति लियर कहो, देखो, ढींग सी जाओ तो ध्यान हो जाया, पहला देवी देवता ने घरां ने मनाया, अर घर रे मांयने कोई टाबर नी जलमे नी, जणे देवता रा कोढ़ करना पड़े नी, जणे देवता कह दे, लो भाई, भैरू जी बेटो दिया, भैरू जी दे जणे कोई कमी को राखे नी। और निवेदन के हमें वा बापजी हुओ गयो, कई दिन अगरबत्ती को करे। देवता के कितो देख लो, भूल गयो हाथों हाथ, क्योंकि देवता ही के भैरू जी के मारे हुओ गयो। अरे हुओ कोई नी, थारो कुल रो नाम अमर हो गयो। थारे कुल रे मायने एक दीप जग्यो है और थारो कुल रो नाम उजागर करण वालो जलमियो है। का कोई बूढ़ो ठाडो जा परो जण के हुतक हो गयो। अरे हुतक कोई नी, थारे घर री नीवी रो भाठो हिरक गयो गेला। बूढ़ो बडेरो आदमी हुवे जणे घर में कितो एक हर होया करे है। हर बे जरा जण के नहीं, हमें हुतक होतो कोई नी, घर री नीवी हिरक गई। पण हुओ और हुतक है नी, जिके देवता केवे के देवता के घर में कुल में अगर बच्चो जलमे तो देवी देवता ने मनाणा चाहिए भाई। पण बेटे रो कोढ़ हुवे नी जिके टेम में खुशी एक ऐसी चीज होया करे, कर ले कोई मोड़ो हुवे, मोड़ो कोई नी। तो किसी प्रकार देखो घेरे लाया है। हर टींगर कांई देखो छोटो, हर रोणो शुरू हुयो है। रोणो शुरू हुए तो किसो बोलो रे जो पोल पड़ी कियो। हमें इने विने पूछे, कोई के बाया जी रो दोष है, कोई के भैरू जी रो दोष है, कोई केरो दोष बतावे, कोई केरो दोष बतावे, और आप वालो दोष दिसे ही नी। कांई केवे देखो। अरे कौन सुणे रे केने मैं कहूँ भाई, मन मारे री बात। कौन सुणे रे केने मैं कहूँ भाई, मन मारे री बात रे। अरे नेनो रे बालकियो रे रोई रोई आयो। ओए, कोई नहीं लादो उपाय रे, उपाय रे। अरे औखद बुद्धि रे वाले घणी रे डराई भाई। अरे कोई केवे रे पीर डराई। अरे कोई केवे भाईड़ा होय गयो पीलियो, कोई केवे लीवर गई ना, कोई केवे होयो भाईड़ा पीलियो, कोई केवे लीवर री बात रही। हे थाने शिवराम थक सिद्ध राजा मारो, हेलो सांभळी बेगुया रे, हे बेगुया रे। किरत करूं नखते शनि रे मारो, हेलो सांभळी बेगुया रे, बेगुया रे। मेर करी अबे थारी राजा। अरे अरे मेर करी अवतार जीव, अवतार जीव। मेर करी राम सोलंकी। बोले सिद्ध नखत बना की। बड़ो बड़ी पूछ्यो, कोई कारी को लागी नी। तो के हालो कोई डॉक्टर कने, डॉक्टर वैद देखता ही के ई छोरे ने पीलियो हो गयो और हमें इतेक टींगर ने कोरो पीलियो हो गयो। कई कई रे लीवर खत्म होगी, लो इतेक टींगर रे कांई लीवर खत्म हुए, कांई लीवर खराब हुए, वाह, वाह, डॉक्टर जी। अबे टींगर रो तो चुप नहीं रे, डॉक्टर टीका लगाणा जिता लगा दिया, शरीर रो वजन कम हो गयो। हफाई थकण लाग्यो, रोतो बंद नहीं हुए। तो बाप रे माँ रे दोनों री कल्पना लागे के दुख रे महीने कुण आडो आवे है, के दुख रे महीने नखत ही आडो आवे और कोई को आवे नहीं। आधी रात ने हेलो कर ठा कर लिया, भले बेटो उतर दे दी, नखत ही उतर को दे नी, पण मन में दृढ़ विश्वास हुए जणे रे भाया। विश्वास ही नी वे जब लगते कांई करे रे। तो किसी प्रकार अनोपा राम जी दुखी होड़ा इने विने फिरे। डॉक्टर वैदां रा टीका लगावे, पण छोरे रे फर्क रत्ती नी पड़े। तो कांई देखो, एक दिन आपरी बहन ने फोन करे चौपड़ा वाळी, और कांई बारी में आगे फरियाद करे, कांई केवे, अरे के, अरे बीरो बोलियो ए। बोले सिद्ध नखतबना की। तो किसी प्रकार अनोपा राम जी बहन साईं ने चोपड़ा वाळी फोन करे के बाई, डॉक्टर वैदां तो दवाइयां बता दी, हजारों तरह री बीमारियां बता दी, पण थे बहनोई जी ने पूछो नी, ओ रोवे घणो, इरो कांई कारण है? तो खूबाराम जी कहो, थाने किरी बुलाई, थां नेम पालन करिया? के बहनोई जी भूल गया हगळाई। तो हमें एक ही नेम झालणो पड़ी, 21 दिन कुलड़ी देवी री सेवा करणी पड़ी, घी रो दियो, अर नखतबना री अगरबत्ती करणी पड़ी, अर धरणो ने गांव रे मांयने थाने एड़ो नखतबना परचो बतावेला, थे देखता जाया भले और वो तो चुप रह जी भाई। तो नेम पालन बताया है और सिद्धां किसी प्रकार की मेहर करी है। अरे के कांई कांई मैं मांगाऊं रे नखतरी। देवता ने, कुली देवी ने मनाणी जरूरी है। 21 दिन घी रो दीपक करणो है, बना री अगरबत्ती करणी है। और भोमिया जी ने मनावणा है, चोखी तरह देवी देवता ने मनावणा है, कुली देवी रे राती जोगो लगावणो है। और टाबर रोतो रह जी, थे डरिया मती ना कोई प्रकार ऊं। तो जिक टेम में अनोपा राम जी और प्रहलाद जी किसी प्रकार मंदिर माथे जावे गंगा से, अर खूबाराम जी ने धणी कनूं हुक्म लेवे और किसी प्रकार देखो बालक माथे सिद्ध मेहर करे। नेम केरी भोळाई, डोकरी रो राती जोगो लगाया। अर किन्यो जिमा दिया और रोवे न कोई बात, कोई पीलियो है न कोई लीवर खराब है, कईं कोनी। ई भूल री सजा है आ। भळे मती बोलिया, के नहीं बापजी, भळे तो बोलां ही कोनी। तो भाई, ये सिद्ध री लीला अनोखी है, कोई लख को सके नी, जे लखिया जका फोड़ो पड़ियो कोनी। पण भाई सिद्धां ने भूलिया मती ना, चांदनी पांचम रे दिन धणी हीलो कर परो और बालक भोळायो है तो भूल थोड़ी रेवण दे रे भाई। तो किसी प्रकार भाई प्रहलाद जी और अनोप जी सिद्धां री धाम गंगा शहर जावे, कईं केवे, अरे के गंगा रे शहर में धाम सिद्धां री, ए श्री खूबाराम जी सेवा संभाल। गंगा शहर में धाम नखत री, खूबाराम जी सेवा बोले सिद्ध नखत बना की। इसी प्रकार नखत बना री गंगा शहर चोपड़ा पहाड़ी में सिद्धां री धाम खूबाराम जी सेवा करे। और धाम माथे टाबर ने ले जा तांती बांधी भभूति देता ही रोतो एकदम चुप रह गयो। और धणी मेहर करी, बालक ने तैयार कर दियो। तो सिद्धां रो परचो किसी प्रकार कल्पना करी और सिद्धां रो परचो गायो है। कईं देखो धणी री महिमा करी है। अनोपाराम जी ने बेटे ने परचो दियो है और धणी उजियाळो करियो। कईं अनोपाराम जी गुण गावे सिद्धां रा। अरे घड़ी रे पलक में मेहर सिद्धां री, ए घोड़लियो सिद्ध आय गयो। घड़ी रे पलक में मेहर सिद्धां री, अरे घोड़े चढ़ सिद्ध आय गयो। बालकिये ने सिद्धां परचो दियो रे। आज की ये रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु नखत बना रो परचो आपने मिलेला यूट्यूब चैनल पर गुरु कृपा डीजे साउंड ताराचंद सोनी। और ई चैनल ने सब्सक्राइब करिया, आगूं आगे लाइक करिया और कमेंट करिया। और कोई यूट्यूब तो वो पत्रो सुणनो चावे तो गुरु कृपा ताराचंद सोनी, इतो ही लिखता ही वो पर्चो आंख्यां रे आगे आज ही भजन हुण लिया भले। धरणो गांव रो सीधा रो पर्चो है। रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद सोनी, ढोलक बजावे रूपेश डांगी, गांव भागला, हाल निवासी गंगाशहर। और झींझा बजावे सीताराम जी रा छोटा भाई सोनलाल जी पंचारिया और गोपी पंचारिया, पैड बजावे भाई राजेश जाजड़ा, ऑर्गन बजावे भाई बलदेव जी राशीसर। आना गीत गाय रात एक तो बजाता ही जा। और गायक सीताराम भीखाराम। बोले नकर सिरवना की। इसी प्रकार परचो अनोपा राम जी ने नखत बना दियो, बोले।